गांव हमारे जिला में आयल बड़ा घास देम सारा जिला में आयल सही बात एक गाना का केनो कहला कि हवे जिला रोहतास हो बिना अरे बाबा एक महीना तोहरे जिला में रहे के बा बिना छिलले कर दी बा तोहरे जिला में नॉमिनेशन करे के बा बहुत सुंदर वाह देखो ठेठ भाषा देहाती जौन लड़की पढ़ल नहीं खे पढ़ल लिखी कहत रही से जुग जुग जिया सुललना आ जौन एको अक्षर पढ़ल लिखे अभिषेक भैया आ देहात में रहल बिया ओकरा लड़का चाहे लड़की हो गई लड़का भई लड़की भई बड़ी सुख के बात सही बात कब 15 बरिस में एगो लड़का हो जाए आ चाहे लड़की हो जाए तो बहुत खुशी होला आ दुख होला कब दुख होला कब अब 2 महीना पे हो जा लड़का चाहे लड़की तो दुख ना होई सही बात ओहे आले कल भई रहे सही बात हो जी 71 बरिस वाला की भई रहे है उहे देहाती लड़की बिया पढ़ल नहीं खे बाकी अपना सखी से बताते कि देख रे सखी ये सखी हमारे कैसे पुत्री के प्राप्ति भइल बा कैसे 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 बताओ कैसे राजा जी दर्द होता पेट में भैया बोलाइबू तू अपना हमारा गेट में तनी सखी हमार बन के कुछ पूछा कि सखी बन जो सखी बोलबे कि ना 2 मिनट बोलो खाली बने ओजे बनबू जे ना बनबू सखी ना बनबू तो शाखा बन जाए बे सखी का सखी कैसे तू माई बन गेलो जैसे तू बन गेलो सब हम बन गए बतावा सखी लो हम बताओ तनी कैसे हमार लड़की होई कैसे भाई कहत तरी कि सैया से सटा के सुतनी अरे खाती भइली चुना पहले सब पहले वर्ड तब म्यूजिक देख सखी हमारे कैसे लड़की भइली कैसे बड़ी हम खुश बानी कि सैया से सटा के सुतनी अरे खाती भइली चुमा भइली चुमा अरे जातीनु हो चुमा ए सखिया छाती से ए सखी हो छाती से आँख वारी अरे सुतवल रजऊ साथी तो तब का भई अरे गइल खेतवा पाती सैया से सटा के सुतनी दहिया बाजी दहिया तब ओइ जनु पावर स्टार के लय बजावे के बा तोहरो बुझाल ना जीवन भर होलो संगे आई बजा दी है जाके परदेश में ना हमरा डांस करे ना बाकी हमारी लगे डांस करे ना बगे रोमांस करे होला ए ला ला ना छाती से पावर रजऊ साथी तो कोई खेतवानी हो ए ला ला ना छाती से पावर रजऊ साथी तो कोई खेतवानी और का कह तरीके सुनो और का कि हुलिया ये तो पाड़ा लेखा हुली बुझलू हुली बुझाला हुली हुली माने उल्टी होला माने 1-2 महीना लइका ठहर जरा तो ओकाय मन हो कैसे ये अंशु देवी करत रहली बड़ी निमन से रुपवा लइका यहीं से होलिया कि हुलिया अरे घीवा देखी खाती एकर अमित के मेहर होलिया 4 महीना भइल अब हरल थरिया उलाटी नु हो का कहिए सखी
ए सखिया पीरा से ए सखिया पीरा से अरे कमरिया जाता फाटी तो ओ बदरत कैसे ठाटी हम देहाती नु हई ए रूपा भौजी रूपा सखी ना भौजी हई कि मन करे अरे खोइती करिया माटी हाय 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 माटी देवर के फोरती घाटी नु हो एखाली माटी छोड़ के सुधा के पेड़ा खा दिए खंडोल के कि मन करे अरे खोइती करिया माटी देवर के फोरती अब घाटी नु हो ए सखी हो पियावा मिलते ए सखी हो पियावा मिलते तली हंदी दाँत काटी अन्न नदी के खदती दाटी मन पर गेल गीता चाची वाला भर गर्मी रहे गो हमारा के नहीं हारा भर गर्मी रहे गो हमारा के नहीं हारा हलक बदही अंदर कोरिया सैया हलक बदही अंदर कोरिया जाय के लिया बाकी जत बनी सो सहारा दिल के हो जाय के लिया जत बाकी जत बनी ससुरा अभी बट बहुत कमजोरिया है अभी बहुत कमजोरिया है अभी बट बहुत कमजोरिया ए लगा पिया वाले यह दिना के काटी कर देंगे ए लगा पिया वाले यह दिना के काटी कर देंगे ए लगा छोटू बाबा तोहरे नाम होता लड़की के भाई मनीष सिंह जी पैक्स अध्यक्ष बानी कि छोटू बाबा पतरा पलाटी प्रेम पटेल भैया पड़री से ये मैं बोल दी 1 मिनट बस उतरते बानी लागल बा बस 2 मिनट प्रेम पटेल भैया अरे कि छोटू बाबा पतरा पलाटी हलुआ सासू जी बाटी नु ए रूपा सासू ए ला गोलू चंदन अब गई है मुड़ी झाटी का मनी अरे मनी जन्मदिन के पार्टी नु है जन्म
गोलू जी देखो यहाँ क्या कहते हैं